कश्मीर 25 रोज कबल शहर से लापता होने वाले गोलो बिरादरी के कमसन बच्चे इसरार अहमद गोलो का ताहाल कोई सुराग न मिल सका। बच्चे के गुमशुदगी को 25 दिन गुजर जाने के बावजूद अहले खाना शदीद परेशानी में मुब्तला हैं। वर्षा के मुताबिक उन्होंने हर मुमकिन जगह पर तलाशी की है, मगर अभी तक इसरार अहमद के बारे में कोई मालूमात हासिल नहीं हो सकी। उस मौके पर वर्षा ने वश न्यूज से बातचीत करते हुए कहा है कि अच्छे शाह मेहरबानी करो, मुझो छोकरे के 25 ॾींहं थिया न मुझो गुम मां 4 कुरान शरीफ घुमाया थो, न मुझो वेरा न मुझो वड्डा। मां अल्लाह जे नाले वॾेरनि खे गरीबनि खे गुरबनि खे जाॾे काॾे मां रब जो नालो थी कुरान जो सदको ठो मुंहिंजा नंढड़े खे वलाए ॾे। मुंहिंजो नंढड़ो लापता थी वियो। नंढड़ो छोकिरो मस्जिद में पढ़े बि पियो ऐं ख़मीस जे ॾींहुं तक़रीबन 25 ॾींहं थी विया अथसि ऐं वियो आहे शहर में ऐं उतां वरी मोटी वापसि न आयो आहे। असां अर्ज़ु कयूं था आला ऑफिसरनि खे जिथे बि आहे असांजो ॻोल्हा कराइनि, जंहिं बि माण्हू जे हथ में अची वञे असांखे तव्हां नंबर ॾियो, उन नंबरनि ते असां सां राब्तो करनि। कंहिं असांजो 0303 24 63 714 ख़मीस जो ॾींहुं हुयो, सुबुह जो निकितो, अच्छा कपिड़ा पातल हुयासि, गोल टोपी मौलनि वारो जेको उहो पातल हुयोसि। हितां सवेरे निकितो आहे, माना आसरो कयो थिए हिकिड़ी मिसाल आहे, मोटी ईंदो राति जो 9 10 11 खां बाद में असां न मोटियो। पोइ असां ॻोल्हा ते यक ॻोल्हा करूंसि था, अञा ताणी को बि ॾिस पतो न मिलियो, काथे बि ॾिस पतो न मिलियो। पर महिरबानी करे जाथे बि काथे बि कंहिं वटि बि हिकिड़ी मिसाल छोकिरो हुजे या काथे ॾिसनि, महिरबानी करे असां सां राब्तो करनि। अहले खाना ने कानून नाफिज करने वाले इदारों से मुतालबा किया है कि इसरार अहमद गोलो की जल्द से जल्द बाजियाबी के लिए मौसर इक़दाम किए जाएं ताकि खानदान की बेचैनी और परेशानी का खात्मा हो सके। कैमरामैन टीम शेरवाल के साथ वश न्यूज कश्मीर।